आज कविता के रसोई म बनने वाला हे करमत्ता भाजी के रेसिपी। एला देख के ही अंदाजा लगा सकत हो संगवारी हो कि हर कत्ता खिले खिले बन के तैयार होए हे। वैसे ए भाजी ला दाल, बड़ी अउ भी नाना प्रकार के साथ बनाए जाथे, पर आज हमन एला एकदम सिंपल तरीका से बनाने वाला हन। त अगर आप मन भी एकदम खिले खिले भाजी बनाना चाहत हव, त आज के वीडियो ला बिल्कुल भी स्किप मत करहू संगवारी हो, काबर कि मैं हर एमा बहुत सारा जरूरी बात बोले हव, जेकर से आप मन परफेक्ट तरीका से एकदम स्वादिष्ट भाजी बना के तैयार कर सकत हव। त अगर आज के रेसिपी आप मन ला पसंद आही, त लाइक जरूर करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त करमत्ता भाजी बनाए बर मैं हर इहाँ ये एक पाव करमत्ता भाजी ले हव संगवारी हो। ए हर ऐसे लंबा लंबा दिल कट जैसे शेप म रहिथे। वैसे आप मन भाजी के मात्रा ला अपन हिसाब से कम ज्यादा ले सकत हव। त एला हमन ला इसे टाइप के निमारना हे। एकर जो मोटा वाला डंठल हे ना, एला हमन ला तोड़ के फेंक देना हे संगवारी हो। त ये हमर भाजी ह बढ़िया से निमरा गे हे। अब एला पानी ले एक से दो बार धो लेबो, जेकर ले एमा जो धूल वगैरह होही, वो बढ़िया से साफ हो जाही। त भाजी के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे। अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त सबले पहले हमन भाजी ला कढ़ाई म डाल लेबो। नमक ला हमन ला अभी एमा नइ डालना हे संगवारी हो, नइ तो भाजी हर बहुत ज्यादा पानी छोड़े लगही। त ओकरे बर नमक ला हमन बाद म डालबो। त भाजी ला डाले के बाद एला ढक के 1 से 2 मिनट तक मीडियम आंच म पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, भाजी ह बढ़िया से पटक चुके हे। त अब हमन एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। नमक ला एमा कम ही डालना हे संगवारी हो, काबर कि चूरे के बाद भाजी हर थोड़े से हो जाथे। त अब हमन ला एला ढक के नइ पकाना हे, एला 1 से 2 मिनट तक इसने खुला ही पकाबो, काबर कि ज्यादा ढक के पकाए ले भाजी हर एकदम चिपचिपा से हो जाही संगवारी हो। अउ थोड़े समय बाद जब भाजी हर पक के बढ़िया से सूखा हो जाही, ओकर बाद हमन एला प्लेट म निकाल लेबो। एकर जो बनाए के तरीका होथे, वो सेम चेज भाजी के जैसे होथे संगवारी हो। अउ ये भाजी हर चेज भाजी के जैसे थोड़े से चिपचिपा से रहिथे। त ये हमन भाजी ला प्लेट म निकाल ले हन। अब हमन चलथन एला बघारे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली कढ़ाई म एक बड़ी चम्मच तेल डाल के एला बढ़िया से गरम होए देबो। अउ अब एमा डाल देबो ये चार से पांच लहसुन के टुकड़ा, दू से तीन सूखा लाल मिर्च डाल के दोनों ला बढ़िया से भुंजाए देबो। त जब लहसुन मिर्ची ह बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये एक मीडियम साइज के बारीक कटे प्याज। प्याज के फोरन ले भाजी के स्वाद हर दो गुना ज्यादा बढ़ जाथे संगवारी हो। त आप मन ये तरीका ले एक बार भाजी ला जरूर बना के देखो। त जब प्याज ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो एक मीडियम साइज के बारीक कटे टमाटर। आप मन चाहो त टमाटर ला पहली भी डाल सकत हो संगवारी हो, पर पहली टमाटर ला डाले ले भाजी हर एकदम लरबट से हो जाथे। त ओकरे बर मैं हर एमा अभी टमाटर ला डालत हव। त एला हमन 1 मिनट बर बढ़िया से इसने पके देबो। त जब टमाटर ह बढ़िया से पक के इसे सूखा हो जाही, ओकर बाद हमन एमा भाजी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। मोर बनाए के तरीका हर थोड़े से अलग होथे संगवारी हो, पर जब आप मन कोई भी भाजी ला मोर तरीका ले बना के ओकर स्वाद ला चख लेहू ना, तब मैं हर गारंटी के साथ कहत हो संगवारी हो, आप मन ला ओकर स्वाद हर बहुत पसंद आही, अउ बार-बार आप मन इही तरीका ले भाजी ला बनाना पसंद करहू। त भाजी हर तो बढ़िया से बघरा चुके हे। अब लास्ट म हमन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे एला कांटा चम्मच अउ चाकू ले ऐसे हल्का हल्का झड़ा लेना हे। एकर ले भाजी हर एक साथ चिपके नहीं, बढ़िया खिले खिले बनही। त ये हमर भाजी बन के तैयार हे। अब एला हमन गरमा गरम प्लेट म परोसबो। वैसे आप मन ला भाजी में सबले अच्छा कोन भाजी हर लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम करमत्ता भाजी बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो कि भाजी हर कत्ता खिले खिले बन के तैयार होए हे। त मोर एक एक ट्रिक ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका ले भाजी ला बना के तैयार करा। एला आप मन चावल, रोटी या बोरे बासी ककरो भी साथ खा सकत हो। ए हर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू, अउ साथ ही साथ बेल आइकन ला जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।